रानीगंज शहर में संस्कार फाउंडेशन की ओर से 19 दिसंबर से 21 दिसंबर तक 3 दिन व्यापी अपने अपने राम संगीतमय भव्य राम कथा का आयोजन होने जा रहा है। ऐतिहासिक शहर रानीगंज में पहली बार विश्व विख्यात राम कथा वाचक डॉक्टर कुमार विश्वास के मुखार बिंद से 3 दिन व्यापी अपने अपने राम कथा का आयोजन किया जा रहा है। यह आयोजन रानीगंज शहर के सियारसोल राजबाड़ी ग्राउंड में होने जा रहा है। शुक्रवार को बीजेपी के तरफ से रानीगंज थाना का घेराव किया गया। बड़ी संख्या में बीजेपी कार्यकर्ताओं ने रानीगंज थाना के सामने प्रदर्शन किया। प्रदर्शन के दौरान बीजेपी कार्यकर्ता थाने के गेट पर चढ़कर भीतर घुसने का प्रयास कर रहे थे, लेकिन इस दौरान पुलिस ने उन्हें रोकने का प्रयास किया। थाने के गेट पर ही बीजेपी कार्यकर्ताओं के साथ पुलिस की खूब जोर आजमाइश हुई। इसके बाद गेट के सामने ही बीजेपी के नेता एवं कार्यकर्ता धरने पर बैठ गए और अवैध कोयला एवं बालू खनन पूर्ण रूप से बंद करने समेत अन्य मांगों के समर्थन में जोरदार प्रदर्शन किया। इस प्रदर्शन में बीजेपी के जिला अध्यक्ष देवतनु भट्टाचार्य, अरिजीत राय, सभापति सिंह, रानीगंज शहर मंडल के अध्यक्ष शमशेर सिंह, रवि केसरी, डॉक्टर बीजन मुखर्जी, दिलीप दे और अभी कुमार मंडल समेत बड़ी संख्या में पार्टी के कार्यकर्ता मौजूद थे। बीजेपी के जिला अध्यक्ष देवतनु भट्टाचार्य ने रानीगंज में अवैध कोयला और बालू कारोबार को लेकर पुलिस की भूमिका पर सवाल खड़े किए और कहा कि पुलिस का काम कानून व्यवस्था बनाए रखना और आम लोगों को सुरक्षा प्रदान करना है। बीजेपी के जिला अध्यक्ष देवतनु भट्टाचार्य ने पुलिस को चेतावनी देते हुए कहा कि अगर पुलिस का यही रवैया जारी रहा तो बीजेपी और जोरदार आंदोलन करेगी। বিষয়টা হচ্ছে পুলিশ তার যে কাজ ল অ্যান্ড অর্ডার মেনটেন করা, মানুষকে সহযোগিতা করা, সেই কাজের পরিবর্তে পুরো পুলিশের প্রশাসন থানার যত মেশিনারি আছে তারা কিন্তু অবৈধ কয়লার গাড়ি গুনছে, অবৈধ বালির তার গাড়ি গুনছে এবং টাকা পয়সার হিসাব করছে। এই যত সিভিক ভলেন্টিয়ার আছে, পুলিশের যারা অফিসাররা এখানে রয়েছে তাদেরকে পোস্টিং করে দেওয়া হচ্ছে গাড়ি গোনার জন্য। তারা ল অ্যান্ড অর্ডার নিয়ে চিন্তিত নয়, তাদের ফোকাস হচ্ছে কত টাকা উঠছে কয়লা থেকে বালি থেকে, সেই কালেকশন করা এবং সেটা উপরের দিকে যাদের কাছে পাঠানো হয় সেগুলো তাদের কাছে পাঠানো। তো পুলিশকে আমরা রিমাইন্ডার দেওয়ার জন্য এসেছিলাম যে আপনারা ল অ্যান্ড অর্ডার ফলো করুন, ল অ্যান্ড অর্ডারকে ফোকাস করুন। কয়লা বালির কাজ তৃণমূলের ক্যাডাররা করবে, ওদের কাজ আছে, ওরা করবে, আপনাদের এটা কাজ নয়। কমসে কম মেরুদণ্ড সোজা রেখে নিজেদের পুলিশ হিসেবে নিজেদের কাজটা নিজেরা করুন। আর যেখানে যেখানে অন্যায় হচ্ছে সেগুলো আপনারা আটকান। অবৈধ কয়লা চলছে, বালি চলছে, পুলিশের ভূমিকা কি? পুলিশকে তো আটকানো উচিত। এগুলো যারা এগুলো করছে পুলিশ তারা আটকাবে, বরং পুলিশের দায়িত্ব নিয়ে এগুলো করছে। আবার কয়লা যে চলছে, এত কয়লা ট্রাক চলছে এখান দিয়ে, রাস্তাঘাটের পরিস্থিতি দেখুন। একে তো রাস্তার পরিস্থিতি খারাপ, ভেঙে চুরে একাকার, তারপর জ্যাম। এই যে কয়লা এবং বালির জন্য সাধারণ মানুষের এত অসুবিধা হচ্ছে, পুলিশের ভূমিকা কি হওয়া উচিত সেটা পুলিশকে মনে করে দেওয়ার জন্য আজকে আমরা এসেছি। रानीगंज से विप्लव बादकर के साथ राम बाबू यादव की रिपोर्ट, पब्लिक टाइम्स।